सिंधी भाषा विकास परिषद सदा जिए, अमर रहे राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद हरदम फले फूले। सिंधी भाषा साहित्य जो प्रचार थिए, साहित्यकारन जो गो सत्कार थिए। नई पीढ़ी जा सिंधी जुआन तरक्की कन, पंहिंजी कौम देश जो नालो रोशन कन। सिंधियुनि जा सुंदर सपना साकार थियन, सिंधु घाटीअ जा वारिस बेदार थियन। रोशन आईंदे जी पीड़ पकी रखजे, हर सिंधी तालीम वठी लाइक बणजे। सिंधी भाषा विकास परिषद सदा जिए, अमर रहे राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद हरदम फले फूले। अमर रहे सिंधी भाषा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे विकास परिषद, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे। जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल। तव्हां सभिनी जो नेशनल काउंसिल फॉर प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज नई दिल्ली ऐं सप्तरंगी सेवाभावी संस्था नांदेड़ जे तरफ़ां हिन एपिसोड नंबर 2 फॉरगेटन हीरो सिंधी हीरो असांजा उन में स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे। अॼु असां हिकु अहिड़े हीरो जे बारे में तव्हांखे जानकारी ॾींदासीं जंहिंजे बारे में चङनि घटि माण्हुनि खे ख़बर आहे। ही आहे पद्म भूषण। प्लीज़ हुननि जो पिक्चर ॾेखारियो वञे। मिस्टर संतू जवाहरमल शाहाणी, एक्स डायरेक्टर जनरल ऑफ ऑडियंस फैक्ट्रीज, गवर्नमेंट ऑफ इंडिया। ही माण्हू पद्म श्री ऐं पद्म भूषण 3 सालनि जे अंदरि हिननि खे ॿई अलंकार सरकार जे तरफ़ां मिलिया। ही महान शख्सियत अॼु असांजे विच में कान्हे, पर असां सिंधी हेरिटेज, नेशनल काउंसिल फॉर प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज ऐं सप्तरंगी सेवाभावी संस्था नांदेड़, शंकर एजुकेशन सोसाइटी नासिक जे सहयोग सां पेश था कयूं फॉरगेटन हीरो असांजो पद्म भूषण श्री संतू जवाहरमल शाहाणी जी यादि में हीअ श्रद्धांजलि ऐं ही एपिसोड। त मां पहिरीं वेलकम कर असांजे अॼु जे हिन प्रोग्राम जा ऑर्गेनाइज़र श्री डॉक्टर भरत जेठवाणी, जेके सप्तरंगी सेवाभावी संस्था नांदेड़ जा प्रेसिडेंट आहिनि, उन्हनि खे चवंदसि कि हू स्टेज ते अचनि, स्क्रीन ते अचनि। जय झूलेलाल। जय झूलेलाल। भरत भाई, असां जेके फॉरगेटन सिंधी हीरो जो एपिसोड 2 असांजा सिंधी तमामु वॾा शख्सियत जेके असां विसारे चुका आहियूं, उन्हनि जी यादि में इहो ॿियो एपिसोड पद्म भूषण संतू शाहाणी, जेके अॼु असां हिन प्रोग्राम जे माध्यम सां सुञाणंदासीं, जंहिंजो ज्ञान असां वठंदासीं, जंहिंजे जीवन खां असां रूबरू थींदासीं। अॼु हिन सुंदर हिन सुहिणे हिन मौक़े ते असां सां गॾु अॼु आहिनि हिन प्रोग्राम में जेके शख्सियत असां सां गॾु आहिनि, तंहिंमें रिटायर्ड कर्नल डॉक्टर रोमी जियंदानी, मां हिननि जो दिलि सां स्वागत थो करां। हिन सां गॾु रिटायर्ड ब्रिगेडियर महबूबानी, हिन सां गॾु डायरेक्टर ऑफ इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सिंधियोलॉजी असां सां गॾु मिस्टर लक्ष्मी खिलनानी, हिननि जो मां हिते स्वागत थो करां। ऐं जेके पंहिंजे सुरनि सां अॼु असांखे लयबद्ध कंदा अहिड़ा अशोक जैन, इहे बि असां सां गॾु जुड़ियल आहिनि। हिन सां गॾु असां सां गॾु जुड़ियल आहिनि शंकर एजुकेशन सोसाइटी जा रतन जी चावला, जेके एक सपोर्टर जे रूप में असां सां गॾु आया आहिनि। ऐं गॾु ई गॾु असांजा सभिनि जा प्यारा भाउ, जंहिं सिंधी जे मां चवंदुसि रत्न
लिखियल हेड़ा तमाम वडा वडा शख्सियत जेके असां सुञाणे कोन था सघूं, असां नाला बि न ॿुधाइनि, अहिड़नि शख्सियतनि खे पूरे सिंधियत क़ौम जे साम्हूं खणी अचण वारा असांजा नारायण बबलानी जी, मां तव्हां सभिनीनि जो सप्तरंग सेवाभावी संस्था नांदेड़ ऐं NCPSL इन्हनि सभिनीनि जे तरफ़ां तहे दिल सां स्वागत थो कयां। जय वेलकम। झूलेलाल। जय झूलेलाल। असां सभिनीनि जो स्वागत था कयूं ऐं हिन स्वागत सां गॾु मां पहिरीं नींड ॾिनसि असांजे विच में हिकु अहिड़ो कलाकार अशोक जैन जेको सिंधी कान्हे पर मां सम्झा थो लास्ट 20 सालनि खां सिंधियत जी सेवा करे रहियो आहे। अहिड़े अशोक जैन जेके मां सभु ॼणा बम्बईअ में अशोक सिंधीअ जे नाले सां सुञाणींदा आहिनि, त मां अशोक जैन खे रिक्वेस्ट कंदुसि कि हू पंहिंजे मधुर आवाज़ में हिन शुभ मौक़े ते श्रद्धांजलि रूप 2 गीत शॉर्ट में पेश कनि। श्री अशोक जैन। सभी सिंधी भावर भेनर मुझे प्रणाम। अज सिंध जा सपूत पद्म भूषण संकू छाणे जी के मां श्रद्धांजलि जे लाइ ॿ शब्द पहिरें ॿुधाया। आंधीअ में जोति जगाइण वारा सिंधी, मिट्टीअ खे सोन बणाइण वारा सिंधी, मोहन जे दड़े जा दबिजी ऊंचा रहंदा, तूफान ज़िलज़िला सूर सख्तियूं सहंदा, जे मुंहिंजा फांसी खाईंदा तब मुर्की मुर्की गाईंदा, ही कुॾंदे कंध कपाइण वारा सिंधी, मिट्टीअ खे सोन बणाइण वारा सिंधी। अहिड़ा सपूत सिंध मां हुआ आहे। सभिनी खे मुंहिंजो नमन। अॼु जे प्रोग्राम मां मुंहिंजो गीत शुरू करे रहियो आहियां। मुंहिंजी बि ही ख़्वाहिश आहे कि हिन जन्म हुन जन्म मां जो भी जन्म वठां सिंध मां ही वठां। ॿुधो सिंधी गीत। सिंध समूरी सोन, सिंध सजी सुरहान, सिंध भिटाई घोट जी, सिंध भिटाई शान, मौज भरियो महताऊं जदों सिंधु बहे थी सिंध में, हिन जन्म हुन जन्म, हिन जन्म हुन जन्म लाइ वचन तूं करां, मां वचन तूं करां, मां जिते भी हुजां, मां जिते भी हुजां, ओ सिंध तुही रोटियां, हिन जन्म हुन जन्म लाइ वचन तूं करां, मां जिते भी हुजां, मां जिते भी हुजां, ओ सिंध तुही रोटियां, हिन जन्म हुन जन्म, हिन जन्म हुन जन्म। जिए सिंध, जिए सिंध, जिए सिंध, जिए सिंध। न को सोलह भाव तो के कड़े, न को सोलह
बाहु तो के करे तुझा दुश्मन किसान, तुझा दुश्मन किसान। ओ कंध तिन जा सकिया, इन जन्म तू जन्म, इन जन्म तू जन्म। लाए बचने तू कर, माँ बचने तू कर, माँ जीते भी बुझा, माँ जीते भी बुझा। ओ सिंध तू ही दोतिया, इन जन्म तू जन्म, इन जन्म तू जन्म। तुम देखे तन वजह खुशबुई दी रहे, तुही देखे तन वजह खुशबुई दी रहे, तुही देखे तन वजह खुशबुई दी रहे। हम बुलायूं गयूं, हम बुलायूं गयूं, वो सब मसायूं ॾिसूं। हिन जन्म तुझ जन्म, हिन जन्म तुझ जन्म लाइ वचन तूं कया, मां वचन तूं कया, मां जिते भी हूंदा, मां जिते भी हूंदा। ओ सिंध तूं ही दोतिया, इन जन्म तुझ जन्म, इन जन्म तुझ जन्म। जिए सिंध, जिए सिंध, जिए सिंध, जिए सिंध। जंग जोटी जिन सिंध जे सूरमल, जंग जोटी जिन सिंध जे सूरमल। बहत वायूं गज़ल, बहत वायूं गज़ल, गीत तिन लाइ लिखा। हिन जन्म तुझ जन्म, हिन जन्म तुझ जन्म लाइ वचन तूं कया, मां वचन तूं कया, मां जिते भी हूंदा, मां जिते भी हूंदा। ओ सिंध तूं ही दोतिया, हिन जन्म तुझ जन्म, हिन जन्म तुझ जन्म, हिन जन्म तुझ जन्म, हिन जन्म तुझ जन्म। हिकिड़ो नंढो गीत साईं वासुदेव निर्मल जी जो लिखियल आहे, ॾाढा सुठा राइटर हुया। अल्लाह मूं नथा विसरनि सिंध जा नज़ारा, अल्लाह मूं नथा विसरनि सिंध जा नज़ारा। सखर साध बेलो सिंधुअ जा किनारा, अल्लाह मूं नथा विसरनि सिंध जा नज़ारा। ॾाढा सुठा अखर आहे। मां हिते आहियां पर सिंध सॼो मुंहिंजे अखियुनि जे साम्हूं फिरे थो। अल्लाह मूं नथा विसरनि सिंध जा नज़ारा, ओ अल्लाह मूं नथा विसरनि सिंध जा नज़ारा। सखर साथ बेलो, सखर साथ बेलो सिंधुअ जा किनारा, सिंधुअ जा किनारा। अल्लाह मूं नथा विसरनि सिंध जा नज़ारा, ओ अल्लाह मूं नथा विसरनि सिंध जा नज़ारा। हंसी हैदराबाद चंचल फुलेरी, हंसी हैदराबाद चंचल फुलेरी। कराची मनोरो भुलाची अमबेरी, हंसी हैदराबाद चंचल फुलेरी। कराची मनोरो भुलाची अमबेरी।
अपना दुआ से पल पल पसारा से पल पल पसारा अल्लाह बिसरना सिरदार ओ अल्लाह बिसरना सिरदार खजू छायूं खुंबियूं कतल ऐं तेरा खजू छायूं खुंबियूं कतल ऐं तेरा उहे पैर फेरू अधूरी बाबोड़ा उहे पैर फेरू अधूरी बाबोड़ा भुला पारुआ कीअं से मिठड़ा ऐं कारा से मिठड़ा ऐं कारा अल्लाह बिसरना सिरदार ओ अल्लाह बिसरना सिरदार कुंज में झुके हूँ मोरन जो मस्तू कुंज में झुके हूँ मोरन जी मस्तू कोयल जी कूकू गैरन जी कुटी कुटी कोयल जी कूकू गैरन जी कुटी कुटी गणिया कहड़ा गणिया कहड़ा पखियड़ा से प्यारा ओ पखियड़ा से प्यारा अल्लाह बिसरन सिरदार तारा ओ अल्लाह बिसरन सिरदार सखर साध भेलो सिंधु जा किनारा अल्लाह बिसरन सिरदार ओ अल्लाह बिसरन सिरदार ओ अल्लाह बिसरन सिरदार हरिओम। वाह अशोक जैन जी वाह, तव्हां त असांखे सिंध में पहुचाए सघियो। असां अॼु सिंध जे सपूत ऐं हिंद जा प्यारा जिन जो जनम सिंध में थियो हैदराबाद शहर में, अहिड़े सपूत जी यादि में असां हिते गॾु थिया आहियूं। असांजे विच में नेशनल काउंसिल ऑफ प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज जा डायरेक्टर डॉक्टर प्रताप पिंजाणी साहिब अची विया आहिनि। मां रिक्वेस्ट कंदुसि कि हुननि खे स्क्रीन ते खयो वञे। डॉक्टर प्रताप पिंजाणी साहिब। साईं जय झूलेलाल। जय झूलेलाल साईं। साईं तव्हांखे मूंखे ॿुधाईंदे फ़ख़्रु थो थिए कि हींअर जेको हिननि गीत पेश कयो हुननि जो नालो आहे अशोक जैन। बिल्कुलु बिल्कुलु, मां इन करे ई आयो आहियां। हा, ही हिकु मारवाड़ी थी करे सिंधीअ में हेड़ो सुठो ॻाइनि था। हा, मां इन्हनि जैन साहब जे चकर में इन प्रोग्राम खे फेसबुक ते ॾिठमि पियो मां जेको आहे जैन साहब खे सिंधीअ में ॻाईंदे ॾिठमि त मूंखे लॻो कि हिननि खे जेको आहे असां पूरो सम्मान ॾियूं जेको आहे। ऐं तमामु सुठी ॻाल्हि आहे कि असांजी कम्यूनिटीअ न थींदे बि ही सिंधीअ में ॻाल्हाए रहिया आहिनि। इहो असांजे ॿारनि लाइ हिकिड़ो मोटिवेशन आहे, मां सम्झां थो। ऐं वैसे बि जैन कम्यूनिटीअ जो मुंहिंजे मथां ॾाढो वॾो एहसान आहे। अगरि मां गवर्नमेंट जॉब में आयमि त जंहिं माण्हूअ जी रिकमेंडेशन हुई ऐं उन जंहिंजो सपोर्ट हो उनजो नालो सुमती जैन हो। ऐं मूंखे 10 सालनि ताईं न पतो लॻो त उहो सिंधी न आहे। मुंहिंजे सावरनि सां हुनजो रिलेशन हो, पर हिकु दफ़ो कॾहिं हुनजी वाइफ जो एक्सीडेंट थियो तॾहिं मां घर वियमि उन्हनि सां मिलण, त तॾहिं हुनजी वाइफ खे ॾिठमि त मूंखे लॻो कि न हीअ सिंधी नथी लॻे लेडी। त पोइ पतो लॻो त कि भई हीअ सिंधी न आहिनि, जैन आहिनि जेको आहे। त जेके बि सिंधी जा टिपिकल वर्ड्स आहिनि, जय आहे ॾह आहे, त उहे न ॻाल्हाए सघंदा। ऐं ॿियो अॼु जेको असांजा जेको आहे अनसंग हीरोज़ जेके खणी आया आहियो तव्हां, जेके उन्हनि जी बि पहचान मूंखे पहिरियों दफ़ो थी त असां वटि हेॾी वॾियूं हस्तियूं आहिनि जिन खे पद्म भूषण बि मिली चुको आहे,
ऐं जेको आहे पद्म श्री बि मिली चुको आहे संतू सहाणी साहब खे। त ऐं ॿियो हिन प्रोग्राम में जेके बि असांजा गेस्ट जुड़ियल आहिनि, त मां राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद जे डायरेक्टर हुअण जे नाते हिन प्रोग्राम में दिली हाज़िर थो कयां ऐं तव्हांखे वाधायूं ॾियां कि कल्ह बि तव्हां सुठो तव्हां पर्सनैलिटी खे खणी आया ऐं अॼु बि तमामु सुहिणी शख़्सियत खे असांजे साम्हूं रूबरू करण जी कोशिशि कई आहे। तव्हांखे साधुवाद आहे। अशोक जैन साहब खे बि साधुवाद आहे ऐं असांजा जेके रिटायर्ड कर्नल रोमी जियंदानी आहिनि, ब्रिगेडियर महबूबाणी साहब आहिनि, असांजा जेको आहे लक्ष्मी खिलाणी साहब आहिनि, डॉक्टर भरत जेठवानी साहब आहे। मां हिननि जी दिली हाज़िर थो खयां ऐं तव्हांखे मां वाधायूं ॾियां ऐं शुभकामनाऊं थो ॾियां त इन ई तरीक़े जा प्रोग्राम थींदा रहनि ऐं असांजी सिंधियत ऐं सिंधी भाषा जी जोत अॻियां वधंदी रहे, जलंदी रहे ऐं असां ग्लोबल सोसाइटीअ में पंहिंजी आइडेंटिफिकेशन या आइडेंटिटी ठाहे सघूं। वधीक न चवंदे मां हिननि असांजे गेस्ट जो हिकु दफ़ो वरी स्वागत थो कयां। जय झूलेलाल। जय झूलेलाल। मां रिक्वेस्ट कंदसि असांजे विच में ब्रिगेडियर महबूबाणी साहिब खे, जेके इंडियन आर्मी मां रिटायर्ड ब्रिगेडियर आहिनि, ब्रिगेडियर महबूबाणी साहिब, त हू अॼु असांखे हिन बारे में थोरी रोशनी ॾियनि ऐं थोरो इहो गाइडेंस ॾियनि कि असांजा सिंधी, भले जेके असांजा संतू शाणी हुआ, इहे DRDO जा डायरेक्टर जनरल हुआ ऐं उन टाइप सां असांजा जेतिरा बि सिंधी सम्झो आर्मीअ सां जुड़ियल आहिनि, के न के सुठी पोस्ट ते आहिनि। त मां वेलकम कंदुसि ब्रिगेडियर महबूबाणी साहिब खे ऐं हुननि खे रिक्वेस्ट कंदुसि कि हू अॼु जे बारे में थोरी रोशनी विझनि। ब्रिगेडियर महबूबाणी साहिब। दादा जय झूलेलाल। वेलकम ब्रिगेडियर जी। जय झूलेलाल। जय झूलेलाल। जय झूलेलाल साईं। अॼु मां तव्हांखे पंहिंजी इंट्रोडक्शन थोरी ॾियां। मां बि उन शहर मां आहियां जंहिंमें असांजो शान साहब हो, ठीकु आहे, संतू हो, उहो बि हैदराबाद मां, मां बि हैदराबाद मां ई आहियां। Although I was born much later than him, I was born in 1945 and he was in 1917 and he started working. मूंखे माफ़ी ॾिजो, मां विच में अंग्रेज़ी वेठो ॻाल्हायां इन्हनि जे वास्ते। ऐं इन्हनि 18 साले में ऑर्डिनेंस फैक्ट्री जा डिप्टी डायरेक्टर जनरल ठहिया। हुन खां पोइ 1960 में जॾहिं ही ठहिया एडिशनल डायरेक्टर जनरल, ऐं उन्हनि खां पोइ उन्हनि डायरेक्टर जनरल जी कमांड बि संभाली आहे। ऐं उन्हनि खे 1960 में जेको मिलियो, 62 में पद्म श्री ऐं पोइ उन्हनि खे पद्म विभूषण मिलियो आहे 65 में। इहा ॾिसण वारी आहे। माण्हू सम्झंदा आहिनि सिंधियुनि में डिफेंस फोर्सिस में या सीनियर उहिदे ते माण्हू घटि पहुचंदा आहिनि। मूंखे जेको बि गजंदो आहे, मां कोशिशि कंदो आहियां उन्हनि खे ॿुधाइण जी। ऑल्दो असीं 27-28 लख आहियूं एज फार एज द टोटल पॉपुलेशन इज़ कंसर्न, ऐं कंहिं बि फील्ड में ॾिसूं, कंहिं बि फील्ड में माण्हू सम्झंदा आहिनि रुगो बिज़नेस हुजे या धंधो हुजे, कॉर्पोरेट हुजे या ट्रेडिंग हुजे, उन में ई सिंधी कंदा आहिनि। चाहे रहेजा हुजे, चाहे हीरानंदानी हुजे, या तव्हां चओ हरी लीलाज हुजे हांगकांग में, त सभु माण्हू उन्हनि खे ई सुञाणींदा आहिनि ऐं सम्झंदा आहिनि या त बिज़नेस आहे या असांजो जेको पान वारो आहे या जेको सीधो ॾींदो आहे उहो बि सिंधी आहे। हिन खां सवाइ कंहिंखे बि कोन सुञाण। त तव्हांजो जेको इहो एफर्ट आहे, आई थिंक आई must salute this effort which is being taken by Mr. Bablani and the rest of the people, and that Sindhi language Vikas Parishad needs to be saluted not once but twice.
मूंखे शर्म थी अचे मुंहिंजा ॿार सिंधी कोन था ॻाल्हाए सघनि। इहा शर्म जी ॻाल्हि आहे, को वॾाई ॻाल्हि कोन्हे। छाकाणि त इंडियन आर्मी में रही मूं 36 साल इंडियन आर्मी में नौकरी कई आहे। असांखे इहो सेखारियो वेंदो आहे कि जिते बि वियो या जहिड़ा बि तव्हांजा ट्रुप्स आहिनि उन्हनि जी लैंग्वेज ज़रूरी आहे। पंहिंजी लैंग्वेज अचे या न अचे, पर जे बंगाली ट्रुप्स आहिनि त तव्हांखे बंगाली सिखणी आहे, जे तव्हांजा गुरखाली आहिनि त गुरखाली सिखणी आहिनि, गढ़वाली आहे त गढ़वाली सिखणी आहे, जे पंजाबी आहिनि त पंजाबी सिखणी। त इहो असांजी रीत थींदी आहे। तंहिंजे करे मां हिन सॼे पंचायत जे अॻियां मां माफ़ी थो घुरां, मुंहिंजा ॿार सिंधी कोन था ॻाल्हाए सघनि। हालांकि सम्झी वेंदा आहिनि पर ॻाल्हाए कोन सघंदा आहिनि। इहो शर्म जी ॻाल्हि आहे। नओं असीं अचूं था वरी वापसि पंहिंजे संतू वॾो असांजो दादा जेको गुज़ारे वियो 1965 में एट अ यंग एज ऑफ 48। असांखे सम्झणु घुरिजे उन्हनि जो कमु छा हो। माण्हू चवनि था भई ही डायरेक्टर जनरल ऑर्डिनेंस फैक्ट्री हो। ऑर्डिनेंस फैक्ट्री थींदी छा आहे, उन्हनि जो रोल छा आहे, उहो कंहिंखे बि ख़बर कोन्हे। मूं लास्ट 3 साल मुंहिंजा जेको 3 साल नौकरी जा हा, मां मास्टर जनरल ऑफ ऑर्डिनेंस में हुअसि। मुंहिंजो कमु हो एयरक्राफ्ट स्पेयर्स जो, ऐं आई वॉज लिटिल एसोसिएटेड विद ऑर्डिनेंस कोर। हालांकि मां आर्मी एविएशन मां थो अचां, लेकिन ऑर्डिनेंस फैक्ट्री में बिकॉज मुंहिंजो कमु हो सॼी आर्मी एविएशन के स्पेयर पार्ट या नया जहाज़ वठी ॾियण जी। इन्हनि जो कमु आहे, तमामु कॉम्प्लेक्स कमु आहे ऐं तमामु वास्ट कमु आहे ऑर्डिनेंस फैक्ट्री जो। इन्हनि जो कमु आहे जेको सिविल मां प्रोक्योरमेंट थींदी आहे, जेका बि प्रोक्योरमेंट थिए, चाहे जहाज़ हुजनि, चाहे गन्स हुजनि, आर्म्स हुजनि, अम्यूनिशन हुजनि, सभु कमु इन्हनि जो ई कमु आहे। नहीं तव्हां सम्झी था सघो जॾहिं असीं अम्यूनिशन जी ॻाल्हि था करियूं, अम्यूनिशन थींदो आहे असांखे छा ॾिठो आहे, असां ॾिठी आहे राइफल या LMG बारे ॿुधो आहे। ही सम्झो रॉकेट्स, आर्टिलरी गन्स, आर्मर्ड बाक़ी शयूं, AD गन्स, इन्हनि सभिनी जो अम्यूनिशन सॼी वॉर वास्ते ऐं पीस टाइम वास्ते इन्हनि जो कमु आहे सभिनी वटि मैन्युफैक्चर करणु ऐं पहुचाइण जो कमु बि इन्हनि जो ई आहे। पोइ असीं सम्झो ऑप्टिकल डिवाइसिस न, इन्हनि जो ऑर्डिनेंस फैक्ट्री जो कमु आहे ऑप्टिकल डिवाइसिस नूं manufacturing, that is production, and then they have to distribute it all over the country, and not only in our country, to the neighboring countries as well. हिन खां पोइ अचूं था असीं पैराशूट। तव्हां ॿुधो हूंदो पैराशूट माण्हू ईंदा आहिनि जहाज़ मां ईंदा आहिनि, टिप ॾींदा आहिनि। इवन पैराशूट्स आर बीइंग प्रोवाइडेड बाय द ऑर्डिनेंस फैक्ट्री। हिन खां पोइ असीं तव्हां ॿुधो हूंदो अॼुकल्ह जेको चाइना वार पई हले, LAC वार त कोन चइबी, जेको कॉन्फ्लिक्ट पियो हले LAC ते, उन्हनि में -50 डिग्री ते जेको इन्हनि खे कंफर्ट लेवल जी शयूं आहिनि, जीअं टेंट्स आहिनि, कोट्स आहिनि, बाक़ी शयूं आहिनि, इहो कमु बि ऑर्डिनेंस फैक्ट्री बोर्ड जो ई आहे। इन्हनि जो कमु आहे ॾियणु। अॼु घटि में घटि 20 सालनि खां पोइ इन्हनि हिकिड़ी नवीं गन ठाही आहे, आर्टिलरी गन। हिन जो बि जेको आहे क्रेडिट वञे थो ऑर्डिनेंस फैक्ट्री खे ऐं DRDO खे। त मां इहो तव्हांखे चवां थो, ऐं इहो बि मां ॿुधाइणु चाहींदुसि, असीं सम्झूं था डिफेंस फोर्सिस में असांजी पॉपुलेशन घटि आहे। लेट मी क्लैरिफाई द डाउट। वी हैव हैड द वेरी सीनियर ऑफिसर ऑफ हैंड, जे मां ईअं रिकॉल करियां कहिड़ा कहिड़ा वॾा ऑफिसर थिया आहिनि। RD हीरा, तव्हां ॿुधो हूंदो, ही वॉज हीरानंदानी, बट ही यूज़ टू बी कॉल्ड रॉकी हीरा। ऐं तव्हां हुन ॿुधो हूंदो, उन्हनि बि ॿुधायो रॉकी हीरा। ही वॉज महावीर चक्र परम विशिष्ट सेवा मेडल। महावीर चक्र तव्हां सम्झी था सघो, जेको परमवीर चक्र मिलंदो आहे उहो त सॼी 75 साल में हिकिड़ो आहे लाइव, बाक़ी सभु पॉस्टुमस आहिनि। हुन खां पोइ MVC थींदा आहिनि, उन्हनि खे तव्हां आंगुर में ॻणी था सघो। एंड रॉकी हीरा गॉट हिज महावीर चक्र इन 1965।
तंहिंखां पोइ असांजो हो अजवानी, तव्हां ॿुधो था, लेफ्टिनेंट जनरल अगेन AVSM PVSM। हुन खां पोइ असीं अचूं था जनरल शाहने ते, उहो राजपूत रेजिमेंट जो हो जनरल शाहने। हुन खां पोइ लेटेस्ट आहे असांजो लेफ्टिनेंट जनरल संजीव कनाल। इहो जेको आहे मां ऑफ हैंड रिकॉल थो करे सघां, 4 त लेफ्टिनेंट जनरल आहिनि सिंधियुनि जा वॾा, हिन खां सवाइ बि वधीक माण्हू हूंदा हुन में। हिन खां पोइ अचूं था नेवी ते। नेवी में तव्हां सभु ॿुधो हूंदो 84 खां 87 ताईं एयर मार्शल टहलियानी। मां कोन थो सम्झां कि को बि अहिड़ो माण्हू आहे जेको टहलियाने खे बारे में न हुनजे सम्झंदो हूंदो। तंहिंखां पोइ घणेई आहिनि असांजा एयर मार्शल जेको एयरफोर्स में आहिनि, कृपलानी आहे, सानी आहिनि, ॿिया बि 2 टे आहिनि जंहिंखे मां एयर मार्शल लेवल ते मां हे ताईं ॻाल्हाए वेठो, जेको एयर मार्शल लेफ्टिनेंट जनरल एंड एयर मार्शल एंड चीफ एडमिरल जा ॻाल्हियूं वेठो करियां। मिडिल लेवल ते जे मूं जहिड़ा आहिनि जेको ब्रिगेडियर एंड इक्वलेंट आहे, ब्रिगेडियर एंड कर्नल, आई कैन से वी आर इन क्वाइट ए बिग मेजॉरिटी। एंड मुंहिंजो जेको बॉस हो in 1971, my boss was Kiku Thadani. He was a national mountaineer and all the mountain peaks he had peaked. He got Vishisht Seva Medal in 1970 in war. जहाँ असांजी पलटन खे, असांजी RT रेजिमेंट खे उन लीड कयो। हुनजो पॉपुलरली known as Kiku Thadani, and his father was the first principal of Hindu College in Delhi. तो तव्हां सम्झी था सघो सिंधी जेको असांजा भाउ आहिनि, they have reached the pinnacle of all the fields. असीं, if you go for Mr. L.K. Advani, Lal Advani, we know that he was our deputy prime minister. We say Jethmalani, he was a noted lawyer and nobody can deny that there was anybody better lawyer than Dada Ram Jethmalani. Now, when I come to all these things, my only humble suggestion to all my younger children, when they talk about after 12th what, after graduation what, मां उन्हनि खे ॿुधाइण थो चाहियां कि our defense forces is one of the best services which they can choose. With little hard work and sincerity and physical fitness, if Mehbubani from a Hyderabad, from a low middle class family can reach this level and take premature retirement and settle down outside, there is no reason that any common man's children cannot reach this level. We must inculcate this pride into our younger generation, and besides motivating about Sindhi language, असांखे इहो बि कोशिश करनी आहे असीं मैक्सिमम ॿारनि खे कोच करियूं डिफेंस फोर्सिस में अचनि त हू सुठो कनि, IAS में अचनि, IAS में आहिनि असांजा घणे सेक्रेटरी लेवल जा माण्हू आहिनि, पर वी मस्ट इनकलकेट सो दैट although we have a population of 27 lakh, I think after Parsi, the Sindhis are number 1 and they should remain number 1. And once again, I must salute the organizer for this lovely show. Thank you very much, sir. Bye-bye. Thank you, Brigadier, for your nice information. मां अॼु असांजे विच में हिकिड़ा अहिड़ा बुज़ुर्ग जेके असांखे पद्म भूषण संतोष शाणी जे बारे में वधीक ॿुधाए सघनि था, अहिड़ा बुज़ुर्ग जे इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सिंधोलॉजी आदिपुर में को फाउंडर आहिनि ऐं उन्हनि जा अॼु बि डायरेक्टर आहिनि, दादा लक्ष्मी खिलनाणी साहिब। मां रिक्वेस्ट कंदुसि कि हुननि खे स्क्रीन ते आणियो वञे। दादा लक्ष्मी खिलनाणी साहिब। दादा जय झूलेलाल, तव्हांजो वेलकम। सभिनी दर्शकनि खे मुंहिंजे तरफ़ां बि जय झूलेलाल। इहा मुंहिंजे लाइ वॾे फ़ख़ुर जी ॻाल्हि आहे त अॼु मूंखे सिंधियुनि जी हिकु आला शख़्सियत बाबति 5-10 मिंट ॻाल्हाइण जो ही मौक़ो मिलियो आहे। उहो शख़्स या शख़्सियत हुई संतू जवाहरमल शाहाणी।
घटि सिंधियुनि खे हिन शख्सियत बाबति ॼाण हूंदी ऐं उन खां बि घटि माण्हुनि खे ख़बर हूंदी त हुन केॾो वॾो आला दर्जे जो कारनामो सर अंजाम ॾिनो आत्मनिर्भर थियण जो, जेको अॼु मोदी साहिब जो स्लोगन आहे देश खे, त अचो देश खे आत्मनिर्भर बणायूं। मेक इन इंडिया जो फार्मूला मोदी साहिब ॾिनो आहे ऐं उहो फार्मूला 1962 खां 1965 ताईं संतू शाहणी हो, जंहिं आर्मीअ में ऑर्डिनेंस फैक्ट्रीअ में अमल में आणे ॾेखारियो। ऑर्डिनेंस फैक्ट्री में मां हिते को अहिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु नथो कयां जो कंहिंजी मानहानि थिए, पर ऑर्डिनेंस फैक्ट्रीज़ अॻु बारूद बंदूकूं बम ठाहिण जे बजाए गारमेंट्स ठाहींदियूं, अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं ठाहींदियूं हुयूं। पर 1961 जी चाइना वार में असांजी ज़बरदस्त शिकस्त, जॾहिं सभु चाइनीज़ हिंदुस्तान में तेजपुर ताईं हलिया आया, सिक्किम ऐं लेह लद्दाख जे बॉर्डर ताईं पहुची विया हुया ऐं आख़िर कंहिं तरह सां उन्हनि मोट खाधी। पर इहो एॾो त वॾो हिंदुस्तान लाइ धदको हुयो, वॾो धदको हुयो। उन मां अॼु चपक सिकी करे मोदी साहिब बॉर्डर ते टैंकूं, बम, बारूद, एरोप्लेन थो हलाए। जीअं चाइना खे हिकिड़ो ख़बर हुजे त अॼु उहो 61 वारो ज़मानो न आहे, अॼु 2020 जो ज़मानो आहे। असां ॾे अखियूं खणी निहारींदो त अखियूं कढी छॾींदासीं। एॾी वॾी ललकार मोदी साहिब क़बूल कई आहे, पर उहो 61 वारो ज़मानो ॿियो हुयो। मूंखे यादि आहे त मिलिट्रीअ खे असांजे खे 202 बंदूकनि सां हिक गोलीअ सां विहणो पवंदो हो। उन्हनि खे सेमी ऑटोमेटिक राइफल न हुयूं। 16, 17, 18,000 हाइट ते बाटा जा बूट कपिड़े जा पाए मथे वञणो पवंदो ऐं ड्रेसुनि लाइ एॾी बर्फ़ थधि में उन्हनि खे कपिड़ा कोन हूंदा। इहा मिलिट्रीअ जी सकीम हालत हुई। कृष्ण मेनन तॾहिं डिफेंस मिनिस्टर हुयो ऐं इहा जेकॾहिं हिंदुस्तान जी ज़बरदस्त हार थी, नेहरू साहिब खे चाउ एन लाई या चीननि पुठीअ में छुरो हुयो। केॾां वियो हो पंचशील, 5 वॾनि ताक़त, जनरल टीटो, नासिर साहिब ऐं सुकारनो इंडोनेशिया जो नेहरू साहिब, 5 वॾनि हस्तियुनि हिकिड़ी नॉन अलाइंड फ्रंट खोलियो हो। अॻे न त दुनिया रूस ऐं अमेरिका में विरहायल हुई, 2 ब्लॉक हूंदा हुया, बाक़ी ॿियूं कंट्रीज़ पाण में हूंदियूं। त इन्हनि 5 शख्सियतनि नॉन अलाइंड फोर्सिस जो पाण में हिकिड़ो इज़नामो कयो, पंचशील, जेको इंडोनेशिया जे शहर में आतम कयो वियो। पर 2-4 सालनि में ख़बर पइजी वई, रशिया ऐं अमेरिका सां पुॼण महाल इहे 5 शख्सियतूं बि पाण में ठही न सघियूं। ऐं चाउ एन लाई, जिन खे नेहरूअ कृष्ण मेनन जे इन ते उन्हीअ सां हथ जोड़िया, हिंदी चीनी भाई भाई जो नालो हयो वियो ऐं उन्हीअ असांजे पुठीअ में छुरो हयो ऐं ज़बरदस्त असांखे शिकस्त मिली। असांजी मिलिट्री तयारी कान हुई ऐं कृष्ण मेनन खे इस्तीफ़ा ॾियणी पई। कृष्ण मेनन खे इस्तीफ़ा ॾियणी पई डिफेंस मिनिस्टर तां। कृष्ण मेनन ते नेहरूअ वरी वाई बी चौहान खे डिफेंस मिनिस्टर मुक़ररु कयो। वाई बी चौहान ईंदे पहिरियों कमु कयो, सभिनी मिलिट्री जनरल जी मीटिंग कोठाई। उन्हनि सां गॾु डायरेक्टर जनरल ऑफ ऑर्डिनेंस फैक्ट्री, जेको वॾे में वॾो ऑफिसर हुयो, संतू शाहणी, उन्हनि खे बि उन्हनि जनरल सां गॾु विहारी। भाई हाणे असां पोता मेल वठूं, असांजी एॾी ज़बरदस्त शिकस्त छो थी, कहिड़ा कारण हुया, अचो त उन्हनि कारण खे दूर कयूं ऐं अॻिते इन मां सबक़ सिखूं। वरी कोई बि दुश्मन मुल्क असांजे निहारे न सघे। हाणे इन वॾी मीटिंग में वॾनि जनरलनि असांखे ही खपे, असांखे जंगी जहाज खपनि, असांखे टैंकूं खपनि, असांखे सेमी ऑटोमेटिक वीपन्स खपनि, असांखे कुझु कोन्हे। असां लाइ कपिड़ा ताईं पहाड़नि ते वञण जे लाइ उहे कपिड़ा बि कोन्हनि, ऑक्सीजन जा सिलेंडर कोन्हनि। त इहो बजट ठाहे खणी आया। जीअं बजट ठाहे खणी आया त उहे बजट खणी आया 100 करोड़, 1000 करोड़, लखनि करोड़नि जी बजट। ये जंगी सामान रूस खां, अमेरिका खां, ॿियनि मुल्कनि खां घुराइण लाइ लखनि करोड़नि जी बजट जनरलनि पेश कई। त वाई बी चवनि, नेहरूअ बि चयो, भई एतिरा पैसा, असांजो ग़रीब मुल्क आहे, फॉरेन एक्सचेंज निल थी वई आहे,
असां किथां अफोर्ड करे सघंदासीं एॾी मिलिट्री? त जनरल चयो साईं हाणे हथियार न ॾींदो त असां छड़ो हाली हीअं त कोन लड़ाई कंदासीं। त संतू शाहाणीअ ॾांहुं निहारियो वाइबी चवनि भई तूं ऑर्डिनेंस फैक्ट्री जो डायरेक्टर जनरल आहीं, 50 खनि फैक्ट्रियूं तुंहिंजे अंडर में आहिनि, तूं वॾे में वॾो ऑफिसर आहीं, कलकत्ते में वेठो आहीं, हाणे तूं कुझु छा चवणो आहे तोखे? तुंहिंजूं ऑर्डिनेंस फैक्ट्रियूं छा कंदी रहियूं आहिनि हेल ताईं? जो आर्मीअ खे काई इक्विपमेंट कान्हे, अंगी के हथियार कोन्हनि, कपिड़ा पाइण लाइ कोन्हनि, 18,000 20,000 फोटूं असांजूं फौजूं त हीअं सदके जी बकरी बणिजी वियूं आहिनि। ॿुधाए, ही जनरल चवनि था एतिरा पैसा ॾियो त असां इहे हथियार इम्पोर्ट कयूं। तॾहिं हिकिड़ो चोजन मैन जेको ईश्वर जे तरफ़ां कुदरत जे तरफ़ां हिकिड़ो चोज कयो आहे, तोखे ही कारनामो वॾो सर अंजाम ॾियणो आहे देश जे ख़ातिर, ऐं उहो देश भक्तीअ जो वॾे में वॾो कारनामो हो भारत खे डिफेंस इक्विपमेंट लाइ सेल्फ रिलायंट आत्मनिर्भर बनाइण जो। ऐं इहो चैलेंज पद्म श्री पद्म भूषण संतू शाहाणीअ क़बूल कयो। चई ठीकु आहे, इहो ऑर्डिनेंस फैक्ट्री जो मां हाणे नओं डायरेक्टर आहियां, हाणे अञा आयो आहियां, मां इहो चैलेंज क़बूल थो करियां 3-4 सालनि जे अंदरि इहे जेके बि डेफिशिएंसीज़ आहिनि असांजे आर्मी में दूर कंदुसि। 303 राइफल जे बजाय सेमी ऑटोमेटिक राइफल्स तव्हांखे ठाहे ॾींदुसि, ऐं जेका बि असांजी डेफिशिएंसी आहे जेके ऑफिसर चवनि था इम्पोर्ट करण जी ज़रूरत कान्हे। ऐं तव्हां सभिनी खे ख़बर आहे त जेके बि इम्पोर्ट कया विया आहिनि, पोइ बोफर्स जूं तोपूं हुजनि, वेस्टलैंड जा हेलीकॉप्टर हुजनि, सब मैरून हुजनि, उन्हनि में दलालनि हज़ारनि सवनि रुपयनि करोड़नि रुपयनि जी दलाली खाधी आहे। ये हिंदुस्तान में सभिनी खे ख़बर आहे, उनजा नालनि जी बि ख़बर आहे। त इहो बंदि थियणु खपे। असांखे ॿाहिरनि मुल्कनि में इहे शयूं घुराइण जी ज़रूरत कान्हे, असीं ख़ुदि ठाहे सघूं था। भाई बि चवनि, नेहरू चयो थो तूं इहो चैलेंज क़बूल थो करें? चए हा साईं, मां इहो चैलेंज क़बूल थो करियां, अॼु तव्हां सां इंजाम थो कयां, पर मूंखे फुल पावर खपे। कंहिंजी बि सेक्रेटरी ब्यूरोक्रेसीअ जी मिलिट्री जनरल जो इंटरफियरेंस न खपे मुंहिंजे कम में। फुल फ्लेज मूंखे फुल पावर ॾियो, हिकिड़ो हवाई जहाज ॾियो जो मां इहे 50 खनि फैक्ट्रियूं नॉर्थ खां साउथ ईस्ट खां वेस्ट विज़िट करे सघां ऐं कम करण जी फुल अख़्तियारी हुजे। भाई बि चवनि नेहरू ॾांहुं निहारियो, नेहरू चयो असांखे क़बूल आहे। ही जेकॾहिं शख़्स डायरेक्टर जनरल ऑफ ऑर्डिनेंस फैक्ट्री इहो चैलेंज क़बूल थो करणु चाहे त पोइ असांखे भला न थियणु खपे। जेके बि गुरू संतोष शाहाणीअ जूं हुयूं सभु क़बूल, जहाज फुल पैसा फुल पावर, तूं सभिनी ऑर्डिनेंस फैक्ट्रीज में कोऑर्डिनेशन कर, पंहिंजे स्टाफ खे वर्कर्स खे ट्रेंड कर त इहे सभु शयूं जेके विलायत खां ईंदियूं आहिनि, कंहिं ज़माने में त बिस्कुट बि विलायत खां ईंदा, अंग्रेज़नि जे ज़माने में सुई बि हिंदुस्तान में न ठहंदी, उहो ज़मानो गुज़री वियो, पर अञा बि उहो हलंदो थो रहे। के विचोला माण्हू आहिनि, विचोला माण्हू आहिनि कमीशनूं खाइण जे लाइ सभु शयूं ॿाहिरि घुराइणु चाहींदा आहिनि। इंडिया में हाणे इहो फार्मर्स जो वॾी झमेलो हली रहियो आहे। मंडीअ वारा ख़रीदा कंदा आहिनि, फार्म सॼो खणी वेंदा आहिनि ऐं विचोला पैसा किसान खे कुझु न मिलंदो आहे, वीचारा बुख मरंदा, आत्महत्याऊं था कनि। इहो अञा विचोले खे हटाइण वारो कमु इंडिया में न थियो आहे। हाणे मस मोदी साहिब जे करे असांजूं अखियूं खुलियूं आहिनि। इहो जेको विचोलो तबको आहे, दलाली तबको आहे, उनखे ख़तमु करे वञे। डायरेक्ट प्रॉफिट यूज़र्स खे जेको खेत पैदा थो करे उन खे मिलणु खपे, कारखाननि जे मज़दूरनि किसाननि खे मिलणु खपे। इहा हाणे सोच बदिली आहे ऐं भारत खे आत्मनिर्भर बणाइणो आहे। हाणे संतू शाहाणीअ 3 साल 1962 खां पंहिंजे मरण वारे ॾींहुं 1965 ताईं 3 साल सॼे हिंदुस्तान जे ऑर्डिनेंस फैक्ट्रीज जी शिकिल बदिले छॾी, मोटिवेट कयईं वर्कर्स खे, देशभक्तीअ जी भावना जाॻाईं। भाई अचो, हाणे वरी ॿियो दफ़ो असांजे मथां वरी दुश्मन काहे ईंदा, पाकिस्तान ऐं चीन। असांजी हार क़बूल न आहे, हिकु ई हार असांखे सबक़ सेखारियो आहे। ऐं 3 सालनि जे अंदरि एॾो वॾो कारनामो करे ॾेखारियईं, जंहिं लाइ ही वॉज चोज़न बाय गॉड, ही वॉज चोज़न बाय द नेचर त संतो यू हैव टू डू दिस वर्क। इहा बि देशभक्ति आहे। देशभक्ति जे लाइ छा खपे, तूं देश लाइ पंहिंजे, ऐं सचमुच देश जे लाइ संतू शाहाणीअ जान ॾिनी।
1965 में कलकत्ते खां इंडियन एयरलाइंस जे हवाई जहाज में दिल्ली वेंदे हुनखे हार्ट अटैक थियो ऐं संतू प्लेन में ही गुज़ारे वियो। छो त 3 साल हुन एॾी महिनत कई, ॾींहं राति हिकु करे, हिंदुस्तान जे लाइ एॾी वॾी इक्विपमेंट, आर्मी जे लाइ सभु कुझु हुन कयो, पंहिंजी सिहत खे हुन सोचियो न। 48 सालनि जी उमिरि में संतू शाहणी जो मृतक शरीर दिल्लीअ जे पालम एयरपोर्ट ते पहुतो। स्टेट्समैन अख़बार हिकिड़ो लेख उन जे ॿिए ॾींहं ते स्टेट्समैन अख़बार जेको लेख ॾिनो, उहो मां पंहिंजो प्राइड ऑफ सिंधी कम्युनिटी 52 डिस्टिंग्विश्ड, उन में स्टेट्समैन वारे इहो सॼो अहवाल ॾिनो आहे त मिलिट्री ऑनर सां पालम एयरपोर्ट ते संदसि मृतक शरीर खे खुद वाइबी चवनि ऐं हिकिड़ो हुनजो सेक्रेटरी राव डिफेंस मिनिस्ट्री जो, 2 ॼणा उन्हनि जे मृतक शरीर खे जहाज में लाहे करे वरी ॿिए IFF इंडियन एयरफोर्स जे जहाज में चाढ़ियऊं, उनजो शरीर कलकत्ते रवानो कयूं। उते कलकत्ते में संदसि वाइफ ऐं पुट इन जे मृतक शरीर को वरितो। आर्मी त हुई, आर्मीअ खुद मिलिट्री पहिरीं एस्प्लेनेड ईस्ट में हिन जी ऑफिस हूंदी, डायरेक्टर जनरल जी, मूं ऑफिस ॾिठी आहे, मां कलकत्ते में 25 साल रहियो आहियां। उन जे ऑफिस में मुंहिंजे दोस्त जो पीउ बि हिकिड़ो वॾो ऑफिसर हो ऑर्डिनेंस फैक्ट्री जो, तंहिं करे मुंहिंजो हुते वञणु थियो। हालांकि मां संतू शाहणी सां पाण शख्सी तरह कॾहिं मुलाक़ात मुंहिंजी न थी, थोरो फुल ऑनर सां मिलिट्री परेड सां अलाए घणी राइफलनि जे सैल्यूट सां हिन जे मृतक शरीर जो संस्कार कयो वियो। त इहो हो संतू शाहणी, जंहिं ते असां सिंधियुनि खे फ़खुरु आहे, नाज़ आहे। 62 में पद्मश्री, वरी 62 में पद्म भूषण, इहो हिंदुस्तान में अॼु ताईं कोन थियो आहे जो हिकु इनाम खां पोइ 3 सालनि जे अंदरि ॿिए खे वरी ॿियो इनाम वॾो ॾिनो वियो हुजे। 5-10 सालनि खां पोइ त कोई पद्मश्री पद्म भूषण थियण जो सोचे बि नथो सघे। हिंदु सरकार हिन जे लियाकतनि खे ऐं हिन जो जेको कंट्रीब्यूशन हो उन खे सैल्यूट कंदे 2 इनाम हिनखे ॾिना। खुद राष्ट्रपति राधा कृष्णन तॾहिं हो संतू शाहणी खे इनाम ॾियण जे बजाए हथ खां पकड़े पंहिंजे रहाइश गाह में वठी हलियो। हीउ कमु त थियो पूरो, हाणे हल तोसां मूंखे ॻाल्हियूं ॿोलियूं करणियूं आहिनि। तो जहिड़े शख़्स खे जंहिं 3 साल पंहिंजो न सोचे हिन तरह असांजे देश खे आत्मनिर्भर मिलिट्रीअ में कयो आहे, तूं सचमुच हिकिड़ो वॾो महान शख़्सियत आयो आहीं। हाणे इन शख़्सियत जे जल्दी गुज़ारे वञण जो कारण 48 सालनि में इहो हो जो हुन ॾींहं खे ॾींहुं न ॾिठो, राति खे राति न ॾिठो, देश जी सेवा में जुंबी वियो। एॾो आला दर्जे जो असांजो संतू शाहणी हो। उन जे जीवन बाबति 2-3 ॻाल्हियूं बि अॻो पोइ ॿुधाए छॾियां। संदसि जनम 17 अक्टूबर 1917 में हैदराबाद सिंध में थियो। 17 अक्टूबर 1917 हैदराबाद सिंध, ऐं मौत जीअं तव्हांखे ॿुधायमि हवाई जहाज में हार्ट फेल थियण जे करे 26 अक्टूबर 1965 में, जॾहिं संदसि उमिरि अञा 48 साल हुई। प्राइमरी कॉलेज लेवल जो हैदराबाद सिंध में थियो। उन खां पोइ हिन जे पीउ हिनखे लंडन में पढ़ाइण लाइ मोकिलियो। लंडन में वञी करे हुन इंजीनियरिंग जी डिग्री हासिल कई ऐं उतां मोटी अची करे हुन ऑर्डिनेंस फैक्ट्री में 1945 में हिन जॉइन कयो ऐं भरिया 23 साल हिकिड़ी नौकरी ऑर्डिनेंस फैक्ट्री में घिरियो ऐं ऑर्डिनेंस फैक्ट्री में 23 साल शेवा करे धणीअ खे प्यारो थियो। 23 साल हिन पंहिंजी ऑर्डिनेंस फैक्ट्री खे ॾिनो, देश खे ॾिनो, देश जी शेवा जी ॾिनो। त अहिड़ो शख़्स जंहिंजे लाइ अॼु मूंखे ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो वियो आहे, मूंखे सचमुच ॻाल्हाईंदे ख़ुशी थी थिए त संतू शाहणी, जेके सिंधियुनि माण्हुनि शायदि नालो बि न ॿुधो ऐं मां सम्झां थो कारनामे जी उनखे ख़बर बि कोन्हे त हिन केॾो वरितो, आत्मनिर्भर करे छॾियो। ऐं इन्हीअ तयारीअ जो इहो फल निकितो। नेहरू इन विच में गुज़ारे, हुनखे ॾाढो धदको लॻो त चाइना हिन सां गदारी कई हुई, दोस्ती न निभाई हुई। नेहरूअ जो बि इंतकाल थी वियो 1900 मां सम्झां थो 64 में। लाल बहादुर शास्त्री 1965 में असांजो नेक्स्ट प्राइम मिनिस्टर थियो। ऐं लाल बहादुर शास्त्री में इंडियन आर्मी एतिरी त ताक़तवर थी वई हुई हर लिहाज़ खां त पाकिस्तान खे, तव्हांखे ख़बर आहे, पाकिस्तान खे असली हाणे नष्ट नाबूद करे छॾियऊं। ऐं उन में बि असांजो हिकिड़ो सिंधी नौजवान प्रेम रामचंदाणी, हिकिड़ो पायलट जो, प्रेम रामचंदाणी पंहिंजे बम्बार्ड
जहाज में जंगी जहाज खे सरगोदा जे एयरपोर्ट ते वठी वियो पाकिस्तान में, ऐं जेके बि जहाज उते बीठा हुया सभिनी खे बमनि सां नाश कंदो वियो, खेसि परवाह न त पंहिंजो जहाज त हिनखे ख़तमु थियणो जो ख़तमु थी वियो। अॼु उन प्रेम रामचंदानीअ खे जो ॾिसो हिंदुस्तान में उनखे बि वॾा इनाम वग़ैरह जीअं मिलिया। बम्बईअ जो ख़ासि रस्तो गेटवे ऑफ इंडिया वारो ताजमहल खां वेंदे रेडियो क्लब ताईं उन रोड जो नालो ई आहे प्रेम रामचंदानी रोड। त सिंधियुनि सम्झो सिंधी वापारी कोन आहिनि, सिंधी असां सभु कुझु करे ॼाणूं, मिलिट्री आर्मी एयर नेवीअ जो वॾे में वॾो नेवीअ जो चीफ ऑफ नेवल स्टाफ एडमायरल राम टहलियाणी माना मिलिट्री ऐं ब्रिग। हाणे विच में जंहिं भाउ ॻाल्हायो उन केतिरा 5 लेफ्टिनेंट जनरल जा नाला ॿुधाया। हिकिड़े लेफ्टिनेंट जनरल गुरसाणीअ सां असांजी मुलाक़ात थी, उहो 12th कॉर्प्स जो CONC हो, उहो असांजी सिंधौला जी ॾिसण आयो हो, वॾी असां मरहबा कईसीं। ॿियो लेफ्टिनेंट जनरल हीरा जो बि नालो मुंहिंजो ॿुधल आहे, ॿियनि ऑफिसरनि जा नाला ॿुधाइनि। ईअं न आहे, मिलिट्रीअ में बराबरि सिंधी सोल्जर कोन्हनि, मिलिट्रीअ में ऑफिसर रैंक जा आहिनि, कर्नल ब्रिगेडियर लेफ्टिनेंट जनरल वेंदे चीफ ऑफ एडमायरल, इन दर्जे ते बि सिंधी पहुता आहिनि। ऐं इन करे असां सिंधी पाण खे घटि न मसूं, पंहिंजी ताक़त सुञाणूं। असां सिंधियुनि खे बि वी आर द चोज़न कम्युनिटी, जीअं संतू शाहाणी वाज द चोज़न पर्सन टू सर्व इंडिया, वी सिंधीस आर चोज़न पीपल। असांजो LK आडवाणी साहिब हुजे, राम जेठमलानी हुजे, वॾी लिस्ट आहे सिंधियुनि जी, वॾी लिस्ट आहे सिंधियुनि जी। दादा जशन हुजनि, ॿिया हुजनि, जिन शेवा कई आहे ऐं सॼो करे रहिया आहिनि। छो त असांखे अफ़सोस आहे, असांखे निंधण कांए पहिरें उघाड़ा हलियासीं, सॼी दुनिया में टिड़ी पखड़ी वियासीं, सरकार असां सिंधियुनि जी का मदद कोन कई। असां पंहिंजे बूते ते जफ़ाकशी ॾींहं राति महिनत करे पाण खे पंहिंजे पेरनि ते बीहारियोसीं। अॼु सिंधी इकोनॉमिकली फिजिकली सॼी दुनिया में ख़ुशि आहिनि, वॾियूं वॾियूं एम्पायर्स ठाहियूं अथऊं, सिंधियुनि सां को मुक़ाबिलो कोन्हे। पर शरीर त इंसान शरीर सां गॾु आत्मा आहे, उनजी बि डेवलपमेंट असांखे करणु खपे। उहा डेवलपमेंट न थी आहे। कल्चरली असां तमामु पुठिते रहिजी विया आहियूं ऐं सिंधियुनि खे अलाए छो पंहिंजी सिंधी ॿोली ॻाल्हाइण में शर्म थो थिए, पाण खे सिंधी सॼाइण में शर्म थो थिए। इहा ॾाढी वीकनेस आहे। इन्हीअ खे महसूसु असां कुझु ॿुधी जीवन कलाकारनि आदिपुर गांधीधाम में अची, जेको भाई प्रताप सिंध नई सिंध बणाई हुई, उन में हिते असां अची करे इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सिंधोलॉजी, भारतीय सिंधु विद्यापीठ यूनिवर्सिटी आहे असांजी, भारतीय सिंधु विद्यापीठ, इहा इस्टेब्लिश कई जीअं असां सिंधियुनि जे अंदरि फ़ख्र जो एहसास पैदा कयूं त तव्हां दुनिया जी पुराणे में पुराणी सभ्यता आहियो, इंडस रिवर सिविलाइजेशन जा तव्हां वारिस आहियो, तव्हां पाण खे सुञाणो। ऐं जीअं पाण खे फिजिकली रिहेबिलिटेट कयो अथव, ईअं पाण खे स्पिरिचुअली ऐं मेंटली बि कयो। हाणे इन जो ॿियो कदम भाई प्रताप एॾो वॾो असांजो शहर अॼो गांधीधाम आदिपुर, भले भले तमामु सुठी इकोनॉमिकल कच्छ जी छा कंडीशन अॼुकल्ह थी वई आहे। असां हाणे वरी हिकिड़ो टियों कदम खयोंसीं जंहिंमें मां बि इन्वॉल्व आहियां, उहो आहे झूलेलाल तीर्थ धाम। दुनिया जो वॾे में वॾो 100 फुट वॾो ऊंची झूलेलाल जी मूर्ति। सुभाणे उनजी डॉक्यूमेंट्री फिल्म 2 खां 2:30 बजे DD गिरनार अहमदाबाद दूरदर्शन तां प्रसारित थी रही आहे। मां तव्हां सभिनी खे वेनिती थो करियां त इहा डॉक्यूमेंट्री सुभाणे 23 तारीख़ वेनसडे 2 खां 2:30 बजे अहमदाबाद दूरदर्शन तरफ़ DD गिरनार ते प्रसारित थियो त असां 100 करोड़ जी प्रोजेक्ट में 25 करोड़ जो फेज़ 1 पूरो करे चुका आहियूं। सुठो मंदिर जो बि शुरू थी विया दर्शन करण, ऐं सेकंड फेज़ हाणे समुंड जे मां पाणी कढी करे वॾो तलाउ दरबार वांगुरु वॾो तलाउ बणाए जीअं मच्छी ऐं असांजो झूलेलाल पाणीअ ते तरंदो नज़र अचे, इहो असां प्रोजेक्ट चालू करण वारा आहियूं। उन सां मां बि पहिरें ॾींहं खां जुड़ियल आहियां। डॉक्टर सुभिद्रा आनंद हूअ असांजी प्राइम मूवर आहे, मेन उहो आहे, मां हिकिड़ो सेवादारी आहियां। ऐं इन करे मुंहिंजी निमाणी वेनिती आहे त तव्हां इहा असांजी डॉक्यूमेंट्री फिल्म सुभाणे ज़रूरु ॾिसो। महिरबानी, जय झूलेलाल। महिरबानी दादा, महिरबानी। तव्हांजो जोश ॾिसी करे असांखे बि जोश अची वियो आहे। अॼु असांजे विच में हिकु ॿी शख़्सियत कर्नल डॉक्टर रोमी जियंदाणी साहब, जेके नासिक मां असांजे विच में आहिनि, रिटायर्ड कर्नल आहिनि इंडियन आर्मी मां। मां हुननि खे रिक्वेस्ट कंदसि कि हू असांखे 2 अखर ॻाल्हाइनि।
कर्नल डॉक्टर रोमी जियंदानी साहब। दादा वेलकम आहे तव्हांजो। जय झूलेलाल। जय झूलेलाल सभिनी खे। कर्नल डॉक्टर रोमी जियंदानी देवलाली मां तव्हां सभिनी खे प्रणाम करे थो, स्वीकार कयो। शुरू करण खां पहिरीं मां तव्हांखे हिकिड़ो शेर अर्ज़ करणु चाहींदो, थोरी घणी पोइट्री या शायरी मां कंदो आहियां, स्वीकार कयो। अर्ज किया है कि चांदनी चांद से होती है सितारों से नहीं। दोस्तों, चांदनी चांद से होती है सितारों से नहीं। सिंधी का उद्धार आपकी संस्था का देखो, हजारों का नहीं। मैं आप सबके आपकी संस्था की डेडिकेशन, तव्हांजो जेको पैशन आहे सिंधियुनि लाइ, मां उनखे सल्यूट थो कयां। सोल्जर सल्यूट फ्रॉम देवलाली, and I'm sure all of you will accept very humbly my regards to all of you. मां शुक्रगुज़ार आहियां मिस्टर रतन चावला जो, मिस्टर बबलानी जो, जंहिं सम्झो मूंखे क़ाबिल कि मां तव्हांजे विच अची सघां ऐं ॿ शब्द ॻाल्हाए सघां। मां हिते संस्था में, पंचायत में हिते मां डॉक्टर साहब तव्हांजो माइक बंदि थी वियो आहे। हा, मुंहिंजो ॿुध में अचे थो? ॿुध में अची रही आहे ॻाल्हि? हा अचे थी। हा, शायदि विच में हथ लॻी वियो हूंदो, पर तव्हां शेर मुंहिंजो ज़रूरु ॿुधियो हूंदो। ऐं हा, हिकु दफ़ो वरी ताली बबलानी साहब मुंहिंजे लाइ। ओके, सो थैंक यू। पर मां रतन चावला साहब ऐं बबलानी साहब जे लाइ मां शुक्रगुज़ार आहियां जंहिं मुंहिंजो हिन फोरम में इनवाइट कयो आहे। आई एम सो थैंकफुल टू यू। तव्हां मूंखे क़ाबिल सम्झो। मां हिते देवलाली में थोरो घणो इंट्रस्ट वठंदो आहियां ऐं पहिरीं मां हिते जे पंचायत में मां पार्टिसिपेट कयो आहे। So a soldier salute to your organization. Wish you a lot more in your endeavors to bring about Sindhi on a larger scale in this country. मां सम्झा थो मूं वटि समय घटि हूंदो त मां शॉर्ट में ॻाल्हायां थो। मूंखे जॾहिं बबलानी साहब जो राइटअप मोकिलियो मिस्टर संतू जवाहरमल शानी साहब जो, त मां वाकई में दंग रहिजी वियुसि, हैरान थी वियुसि कि अहिड़ा रत्न बि असांजे देश में रहिया आहिनि। मुंहिंजी एतिरी पुरानी पैदाइश त कान्हे, शायदि मां 1958 जो पैदाइश आहियां, पर संतू साहब त काफ़ी पहिरीं 1918 जा में आया मां। I'm getting awakened, I'm getting enlightened. There's so much depth in Sindhi and Sindhi culture. मां आदिपुर वियल आहियां, मां इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सिंधोलॉजी में वियो आहियां, त मूंखे इन्हनि ॻाल्हियुनि में ॾाढो शौक़ु आहे। सॉरी, मुंहिंजी सिंधी थोरी टाइट आहे। लाइक ब्रिगेडियर महबूबानी सेड दैट आई हैव आल्सो स्पोकन द लैंग्वेज ऑफ सोल्जर्स। पर जॾहिं मूंखे इहो राइटअप मिलियो संतू साहब जो, मां वाकई में दंग रहिजी वियुसि कि अहिड़ा रत्न असांखे ख़बर ई कान्हे, असां हिन ज़िंदगी मां निकिरी वेंदासीं या असांखे ख़बर बि न पए। त आप ही प्रोग्राम तव्हां वाकई में अॻियां वधायो। मां त मुंहिंजे पारां तव्हांखे फुल सपोर्ट ऐं कोऑपरेशन ऐं बेस्ट विशेस आहिनि। ऐं let us not forget our heroes who have contributed so much to this country, especially the defense sector. Before I say a few words about Mr. Santu, एतिरो सभिनी ॻाल्हायो, मां रिपीट न करणु चाहींदुसि, पर मूंखे पंहिंजा 27 साल इंडियन आर्मी मां यादि अची रहिया आहिनि। मां नेशनल डिफेंस अकेडमी में हुउसि, इंडियन मिलिट्री अकेडमी में। उन खां पोइ 27 साल मैंने इंडियन आर्टिलरी में काम किया है। और what a life. I can tell you this, it was a life full of passion, energy, the fire in the belly, and wanting to contribute to the nation. That desire has always been there. That desire has been there today. And I'm sure till the time I breathe my last, or any soldier breathes his last, would like to contribute in his or her small manner towards the development and the growth of this nation. So when I was in the army, I was also fortunate to have Sindhi as my superior officer, which is very rare. And believe me, जेकी रिस्पेक्ट असां सिंधियुनि खे इंडियन आर्मी में मिलंदी आहे, वो कंहिं क़ौम खे न मिलंदी। बिकॉज वी एक्सेल इन वॉट वी डू। जेको बि असां कमु कयूं था उते परफेक्शन सां कयूं था, ऐं वी लीव अ मार्क वेयर एवर वी गो।
And believe me, all of you would be proud of all the Sindhis who have been in the armed forces, who are in the armed forces, and who will be in the armed forces, that they make the Sindhis proud. We may be a very small number as compared to the percentage of the overall Sindhis. So I would also say a few words in, trying to encourage our younger generation to take up the mantle from us. Let this armed forces or the civil services also be a profession of choice and not compulsion. Let us also see our future generations hold the reins in this country, take the leadership, and be at critical positions wherever we are. We should be led by Sindhis and not by other communities. Why there are no Sindhis as district magistrates or collectors or police commissioners? Whatever we hear are the people who are in the armed forces. Some of us are fortunate to come in front of you who are given this opportunity. But at every corner of the country, let Sindhi be there. Let Sindhi be there in the world. Why we are there? We are known for our business acumen. Why are we not known for our leadership roles? So my only this thing to the younger generation, if they are online, or maybe you may record this and show to them, that we are there to guide. Bablani साहब, आप सुन रहे हैं, आपकी जनरेशन है और भी लोग हैं. हमें मौका दीजिए, हम आपके बच्चों से बात करना चाहेंगे. Or I'm sure you'll organize sessions wherein we'll be able to inform everybody as to how to get into the armed forces. It's not just for the valor and the love for the uniform. It's there that, let me do something, let me contribute something and then go from this world. And as I reminiscence my past, as I see my 27 years behind, मुझे सब याद तो अच्छे कि how proud I was when my mother allowed me to join the Indian Army. But it's not about me. असां हिते अॼु एकत्रित थिया आहियूं मिस्टर संतू जे बारे में ॻाल्हाइण जे लाइ, ऐं काफ़ी कुझु पेरेंट स्पीकर्स ॿुधायो, मां रिपीट न करणु चाहींदुसि, पर please understand, and Sindhi in those days, right, was a struggling community. तव्हां सभु एग्री कंदा. ऐं उन एज में ब्रिटिशर्स जे एज में सिंधी रोज टू द लेवल ऑफ डायरेक्टर जनरल ऑफ द ऑर्डिनेंस फैक्ट्रीज. तमामु वॾी ॻाल्हि आहे. ऐं तव्हां सम्झो कि उन्हनि नंढे लेवल सां जॉइन कयो ऐं असिस्टेंट मैनेजर जनरल मैनेजर देहरादून में उन्हनि कमु कयो, कैलकाटा में कमु कयो एज अ असिस्टेंट DG. ऐं फाइनली 1960 में उन्हनि जे क़ाबिलियत जे हिसाब सां, उन्हनि जे पैशन जे हिसाब सां उन्हनि इंडियन ऑर्डिनेंस फैक्ट्री जॉइन कयो. इंडियन आर्मी त परे जी ॻाल्हि आहे, इंडियन ऑर्डिनेंस फैक्ट्री में जॉइन करणु ऐं डेडिकेशन सां कंटिन्यूअस उन्हनि सर्विस कई. तव्हां ॾिठो आहे पूरी सर्विस मां सम्झां थो उन्हनि जी इंडियन ऑर्डिनेंस फैक्ट्रीज़ लाइ रही. तव्हां सोचो उन्हनि जे मन में केतिरो पैशन हूंदो, केतिरी भावना हूंदी हिन कंट्री लाइ. एंड दादा लक्ष्मी बि चयो कि शायदि इंडियन ऑर्डिनेंस फैक्ट्रीज़ तमामु मशहूरु न हुयूं, पर उन ज़माने में जना असां 1962 में इहो डिबेकल फेस कयो, उन्हनि इंडियन ऑर्डिनेंस फैक्ट्री जी भागदौड़ संभाली. ऐं वाकई में तव्हां सम्झो, मां नथो सम्झाए रहियो, कोई सिंधी हूंदो 3 सालनि में एतिरो वॾो सम्मान. तव्हां सोचो उन्हनि केतिरो कयो हूंदो, केतिरो आत्मनिर्भर जी ॻाल्हि उन ज़माने में थी हूंदी. Rising to the position of Director General of Ordnance Factories in those days, right, and getting 2 national awards in 3 years is not a joke. I think he's a man of great inspiration. I think his name should be there in the annals of the golden annals of Sindhi history, and I'm sure his name features proudly in the Indian Institute of Sindhology at Adipur. He studied well, and as somebody said, that he studied through the London University, did a BSc degree in those days. So obviously, science. He has to be a science-loving person, because a lot of technicality in those days. I believe he had taken a lot into the weapon systems. Adani Saab, I think he really made a transformational
change, not a transitional or an incremental change, a transformational change, and gave a new look to the factory. Unfortunately, his premature death robbed this nation of a greatness of a man prematurely. And I'm sorry to say, in the subsequent years, the Indian ordnance factories, jo itro nalo tamam suठो शायद न थियो. अॼु मोदी साहब इन्हनि जे पुठियां पियो आहे ऐं चवनि था तव्हां पंहिंजे लथार्जी मां ॿाहिरि निकिलो, कुझु कंट्रीब्यूट कयो, पंहिंजा वेपन सिस्टम्स पाण ठाहिया आहिनि. जीअं दादा लक्ष्मी चयो कि सिर्फ़ु कपिड़ा सुबंदा, यूनिफॉर्म सुबंदा, ऐं उन्हनि खां तव्हां अॻियां वधो. A little bit I would like to say about the ordnance factories which Mr. Santhu headed. असांखे थोरी त ख़बर हुअणु खपे. Ordnance Factory Board, consisting of Indian Ordnance Factories, is a Ministry of Defense, Government of India organization. It is engaged in research, development, production, testing, marketing, and logistics of a comprehensive product range in the areas of air, land, and sea system. And then 41 ordnance factories. Ma samjha one of the largest organizations in the world, government control organizations. And it is now getting very competitive. I think it was pretty centralized in the zamane mein jana Santhu sahab hua. Aj inan ke privatization job competition hai agya samu encouragement ba ki ta compete kayo. And janke aj Ordnance Factory Board ke fourth arm of the defense service manjo wando. Aj 30th jo Santhu sahab ji death anniversary a ma ekro as a person, as a soldier, I pay Shraddhanjali to Mr. Santhu profusely for his passion and for his great contribution to the defense sector, not for years, not for 1 or 2 years, but for so many years. I mean, people jump jobs, and I'm sure he would have had the opportunity to shift to many other government departments, but that he continued in this sector. How many of us do that, right? In the private sector, we shift our boots, and from maybe day one, we start thinking of a change, but that man continued. And God was unkind on us कि असांखे उन्हनि खे जल्दी वठी वियो, पर असांजी श्रद्धांजलि, मुंहिंजी श्रद्धांजलि कि उनजी मेमोरी असां सां गॾु रहे. तव्हांजी संस्था इहो कमु करे रही आहे. मूंखे त शायदि उन्हनि जे बारे में ख़बर बि न हुई, पर मां हाणे जागरूक आहियां, तव्हांजी संस्था सां गॾु आहियां. तव्हां जेको उजागर सिंधियुनि जे बारे में करणु चाहियो, मुंहिंजो कंट्रीब्यूशन तव्हां सां गॾु हमेशह रहंदो. लास्ट में मां हिकु ॿ सेंटेंसेस चवणु चाहींदुसि कि इंडियन आर्म फोर्सेस, जेंटलमैन, लेडीज एंड जेंटलमैन, आर द फाइनेस्ट इन द वर्ल्ड. दे आर नोन फॉर सर्विस बिफोर सेल्फ, dedication with honor and glory, always willing to sacrifice for the motherland. Each soldier of the Indian armed forces is sacrifice personified. Please ॿारनि खे मोटिवेट कयो. ज़रूरी आहे सिंधी बचणु खपे, पर मोटिवेट कयो. घणी एंट्रीज़ आहिनि आर्मी में, नेवी में, एयरफोर्स में. ही टाइम कान्हे उन्हनि जे, मूं वटि लिखियलु आहे, पर इहो टाइम कान्हे एतिरो डिटेल में वञण जे लाइ. But there are ways and means to join the armed forces as an officer and be proud of yourself and make your parents proud. Let us now change the ethos of the Sindhi culture. Let us now begin afresh and think afresh that we must think beyond business too. Yes, we are the economic, we share the economic burdens of the society. We are a very progressive community, but why aren't there tall leaders to lead this nation? Why can't we have a Sindhi prime minister? Why can't we have a Sindhi chief minister? Is it beyond us? सोचे न था सघूं असां इन्हनि जे बारे में. सिर्फ़ ॻाल्हाईंदासीं, असां ॿारनि खे मोटिवेट कंदासीं. मां हिते देवलाली में ॾिठो आहे कि घणनि तव्हां दुकाननि में वञो, तव्हांजो ॿार पुटु छा कंदो? अच्छा साईं, दुकान में वेहंदो न, ॿियो किथे वेंदो? ऐं तव्हांजी धीअ कंदी, धीअ छा कंदी? पक्का IAS में मोकिलींदुसि हुनखे, पक्का IPS में मोकिलींदुसि हुनखे. छो भाई? पुट सां तव्हांखे नाराज़गी आहे? तव्हां थोरो तो डिफरेंट तव्हांखे असांखे सभिनी खे सोचणो पवंदो. And we must take it up with us, not only to bring forth the forgotten heroes, but also give our children at least an exposure कि हीअ बि हिकिड़ी फील्ड आहे ऐं हिन फील्ड में असां वञी सघूं था. ऐं as parents, if we tell our children, we'll be proud of you if you join the service of the nation, I think our children will get that independence and confidence from us.
and I'm sure all of us will do that. Once again, thank you very much. मां तव्हांजो शुक्रगुज़ार आहियां. मां सम्झां थो मां एतिरो वक़्तु तव्हांजो न वठियो हूंदो, पर thank you very much. जय झूलेलाल. जय झूलेलाल. जय झूलेलाल. असांजे अॻूणे राष्ट्रपति डॉक्टर APJ अब्दुल कलाम जेके पाण DRDO में कमु कंदा हुआ, हुननि हिकु दफ़ो चयो, सपने वो नहीं जो हम नींद में देखते हैं, सपने वो नहीं जो हम नींद में देखते हैं, सपने है जो हमें नींद नहीं आने देते हैं, सपने है जो हमें नींद नहीं आने देते हैं. अहिड़ो ई हो असांजो शख़्सियत अॼु जी श्री संतू शाहाणी, जे 3 सालनि ताईं सतत सॼे भारत में घुमी करे ऑडियंस फैक्ट्री खे आत्मनिर्भर ठाहियो. अहिड़े संतू जवाहरमल शाहाणीअ खे असांजा लख लख प्रणाम, लख लख प्रणाम. एक्चुअली रूल आहे इंडिया गवर्नमेंट जो कि हिकु दफ़ो जेके पद्मश्री मिलियो उनखे नेक्स्ट 6 साल कोई ॿियो अवार्ड न मिलंदो आहे. पर हिन केस में उन टाइम जे प्रधानमंत्री ख़ासि ऐं YB चौहान जे ऐं होम मिनिस्ट्री जे रिकमेंडेशन ते हिन शख़्सियत खे 3 साल ई, माना 1962 में हिननि खे पद्मश्री मिलियो ऐं 1965 में हिननि खे पद्म भूषण मिलियो. त हेड़ी ही दुनिया में हिकु, माना सॼे भारत में पहिरियों ई आहे शख़्सियत जेके 3 सालनि जे अंदरि पद्मश्री ऐं पद्म भूषण मिलियो. त हेड़ी शख़्सियत जे बारे में असांजे दादा लक्ष्मी खिलाणी अॼु 85 जी एज में बि हेॾो जोश सां ॿुधायो. मां हुननि खे धन्यवाद ॾींदुसि. ऐं मां डॉक्टर प्रताप पिंजाणी साहिब जेके असांजे विच में आहिनि. डॉक्टर साहब, जीअं त तव्हां नमस्ते, जीअं त तव्हां IAS जे बारे में क्लासिस हलाईंदा आहियो ऐं IAS खे जीअं तव्हां माण्हू अचनि, असां सिंधी ॿार पढ़नि, त मां रिक्वेस्ट तव्हांखे कंदुसि कि तव्हां आर्मी माना सर्विसिस जे बारे में बि थोरो सिंधियुनि ॿारनि खे हिमथायो ऐं हिन बारे में तव्हां सोचो त अॼु जेको आर्मीअ में अॼु पे स्केल्स आहिनि या हू आहिनि, उहे बि जाम सुठियूं आहिनि. ऐं हिकिड़ो माना ॾिसो, हिकु दफ़ो जेको आर्मी मां रिटायर थियो उहो सॼी उमिरि आर्मीअ जो रहे थो, हिकिड़ी शिष्ट में रहे थो. अॼु जेके डॉक्टर कर्नल साहब आया असांजा, उहे हींअर HR मैनेजर आहिनि सिम्बोसिस कॉलेज नासिक में. ऐं ब्रिगेडियर साहब जेके आया उहे बि नासिक मां आया. कल्ह जीअं ब्रिगेडियर बंबाणी साहब आया एंड जेके असांजा विंग कमांडर साहब आया. त हिननि सभिनी ॼणनि जो जेको मां जब्सो छा चइबो आहे पाण जब्सो जेको ॾिठो न, उहो मां अॼु ताईं हिननि जी उमिरि ॾिसी करे मां हिननि खे सैल्यूट थो कयां कि अॼु हिन उमिरि में बि हिननि में जेका दगस आहे, जेका कमु करण जी शक्ति आहे ऐं जेको हिननि में देश प्रेम जी भावना आहे, उहा क़ाबिल तारीफ़ आहे. असां सिंधी जाम आहियूं आर्मी में. अॼु पूना जे अंदरि ई मां घटि में घटि 50 खां 100 ॼणा रिटायर्ड ब्रिगेडियर लेफ्टिनेंट कर्नल रहनि था. अहिड़ा ई देवलाली में आहिनि, अहिड़ा ई ॿियनि शहरनि में आहिनि. त मां हिकु दफ़ो रिक्वेस्ट कंदुसि NCPSL खे कि एक्स आर्मी वारनि जे बारे में बि हिकिड़ो असां कुझु सेमिनार ऐं उहो ऑर्गेनाइज़ कयूं. तव्हां हिन बारे में पंहिंजो रायो ॾींदा? ऑलरेडी बाबलाणी साहब ऐं रतन चावला जी ऐं जेठवाणी साहब जेको आहे ऑलरेडी ही प्रपोज़ल कंसिडरेशन में आहे. ऐं नेक्स्ट ईयर खां मुंहिंजी इच्छा केवल इहा आहे कि जेके इहे सेमिनार्स जेके असां कंदा हुआसीं उहे सभु वेबिनार में खणी अचूं. जेको आहे उन में क़रीबन हिन साल 100 कयूं था, त मां नेक्स्ट ईयर कोशिशि कंदुमि 200 वेबिनार कंदासीं. वधीक बि करे सघूं था, का दिक़त कान्हे उन जे अंदरि. ऐं बाक़ी जेके फिज़िकल असां प्रोग्राम्स कंदासीं उहे वर्कशॉप्स कयूं जेको आहे. ऐं उन में जेके ही डिग्नेटरीज़ आहियूं, जीअं महबूबाणी साहिब, ब्रिगेडियर महबूबाणी साहिब आया, या असांजा जेको आहे डॉक्टर रोमी जियंदाणी साहिबु आया जेको आहे, ऐं इहे असांजा नंदलाल जोतवाणी साहिबु आहिनि. मां इन प्लान कयो आहे कि नेक्स्ट ईयर खां पूरे इंडिया में क़रीबन 4 या 5 वर्कशॉप्स कराया वञनि ऐं उन्हनि में ॿारनि खे मोटिवेशन कयो. हाणे जेके ई पर्सनैलिटीज़ तव्हां जीअं संतू शाहाणी जे बारे में असांजी ॻाल्हि कल्ह रखी या प्रेम रामचंदाणी जे बारे में ॻाल्हियूं कयूं, त जॾहिं मां हिन में जॉइन कयो हो डिपार्टमेंट जे अंदरि HRD मिनिस्ट्री जे अंदरि, त मां कैलेंडर खणी आयो हुउमि. त उन में जेके बि असांजी पर्सनैलिटीज़ हुयूं
उन्हनि खे मां खणी आयुमि जंहिंसां मां जंहिंजी पहचान हुई मुंहिंजी। पर हाणे मूंखे हेॾियूं पर्सनैलिटी लॻनि थियूं त जॾहिं नेक्स्ट ईयर कैलेंडर ईंदो मुंहिंजे लाइ, त मुंहिंजे लाइ ॾाढी दिक़त जी ॻाल्हि आहे कि कहिड़ी कहिड़ी पर्सनैलिटीज़ खे असां पंहिंजे कैलेंडर में जॻह ॾियूं। ऐं मूंखे त तमामु ख़ुशी जी ॻाल्हि लॻी कि हेॾी वॾी पोस्ट ते DRDO में डायरेक्टर जनरल जेको आहे, उहो तमामु शान जी ॻाल्हि आहे ऐं प्राउड जी ॻाल्हि आहे। ऐं मां चाहियां थो त इहे जेके बि डिग्निटरीज़ आहिनि, जेके हींअर हाणे तव्हांजे प्रोग्राम्स जे थ्रू असांजे साम्हूं अची रहियूं आहिनि, त इहे सभु असांजे समाज जे साम्हूं अचनि, असांजी फीमेल्स में, असांजे ॿारनि में, उन्हनि खे हिन ॻाल्हि जी ॼाण मिले कि हेॾियूं हेॾियूं बिग पर्सनैलिटीज़ असांजे समाज में आहिनि। ऐं पंहिंजो पाण ई पोइ ऑटोमेटिकली असांजे ॿारनि में पंहिंजो प्राउड फील थींदो कि हिन समाज सां हू जुड़ियल आहिनि, उन्हनि जो जनमु सिंधी कम्यूनिटी जे अंदरि थियो आहे, ऐं असां जेको आहे पंहिंजो देश में नालो रोशन करे सघंदासीं। असांजा ॿार वधीक में वधीक मिलिट्री में अचनि, डिफेंस सर्विसिस में अचनि, तमामु सुठी ॻाल्हि आहे। देश शेवा जो मौक़ो बि मिले थो। ऐं मां सम्झां थो कि देश में सभिनि खां वधीक प्रेस्टिजियस जेके सर्विसिस आहिनि उहे डिफेंस सर्विसिस मञी वेंदियूं आहिनि IAS खां पोइ। ठीकु आहे, IAS जो पंहिंजो हिकिड़ो आहे जेको आहे, पर मां सम्झां थो कि डिफेंस बि पंहिंजो पाण में तमामु सुठी सर्विसिस आहिनि, जंहिंमें असांखे देश जी सेवा करण जो मौक़ो मिले थो। अहिड़ो ॿी कंहिं सर्विसिस में तव्हांखे कान मिलंदो जेको आहे। त मां अॼु जे हिन कार्यक्रम में लक्ष्मी खिलनाणी साहब, महबूबाणी साहब, जयंदाणी साहब जो मां बिल्कुलु थोराए थो आहियां कि तमामु सुहिणे तरीक़े सां तमामु मोटिवेशनल स्पीच तव्हांजी हुई। ऐं मूंखे लॻे थो कि असांजे जेके व्यूअर्स हिन प्रोग्राम खे ॾिसी रहिया आहिनि, काफ़ी सुठा सुठा कमेंट्स अची रहिया। मुंहिंजे लाइ बि ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे, मुंहिंजे लाइ बि शान जी ॻाल्हि आहे त मुंहिंजी संस्था राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद, जेका एजुकेशन मिनिस्ट्री जो डिपार्टमेंट आहे, उनजो नालो बि सिंधी समाज ताईं पहुचे थो। ऐं उनजो फ़ाइदो अगरि सिंधी समाज ताईं पहुचे थो त इन खां वधीक मुंहिंजे लाइ का सम्मान जी ॻाल्हि नथी थी सघे। जीअं त डॉक्टर धोमी साहिब बबलानी चयो साहब, कि भाई सिंधी, बबलानी हा साहब, ॿ सेंटेंसिस मां अगरि हा तव्हां परमिशन ॾियो। यस यस मूंखे अगरि केरु ग़लति न सम्झे त मां इहो ॿुधाइणु चाहींदुसि कि असां जेके सिंधी आहिनि हर हिकु क्षेत्र में सुठा आहियूं। तव्हां कहिड़े क्षेत्र में ॾिसो, I've not only worked and I think I've done well in the armed forces, but I took voluntary retirement and the private sector took me wholeheartedly because of my honesty, because of my dedication, and because of my love for Sindhiyat. I was the president and head HR of Richfield Health and Beauty Private Limited. I'm a Reliance Industries Gansoli में मैं HR हुई 6 साल। त मां तव्हांखे ये मां पंहिंजी का तारीफ़ न करे रहा, मूंखे ग़लति न सम्झो, पर तव्हां असां पंहिंजी अहमियत सम्झूं ई नथा। अगरि असां पाण में गॾु वेही करे पाण जी तारीफ़ कयूं, बुरो न मञिजो, मां माण्हुनि खे ॾिठो आहे हेठि खिचण जे लाइ वेठा आहिनि कुझु असां में, पर छो न असां some good brains get together and really make a serious effort in this country. Let us join hands with Sindhis all over the world. Why in Mumbai? Why in Nasik? All over the country. Let all panchayats invigorate themselves seriously. ठीक है, सब on board नथा थी सघनि, पर differences मां वधीक ॾिठा आहिनि. Sorry, I'm being a little frank about it. We can excel in every field. मां ॾाढो apprehensive हुई जॾहिं मां army prematurely छॾी 2008 में कि how will I be successful? Because there is a certain baggage with the army officers carry with them. But I surgically removed that baggage. I मां यो challenge accept कयो कि मां ॾिसां थो कि मां कीअं सक्सेसफुल नथो थी सघां। ऐं मां 5.5 साल 6 साल Reliance Industries में HR head was, and I made a name for myself. And I think whatever I am doing today, I'm making a name for myself, and I'm proud to be a Sindhi. I would like to be born a Sindhi ever again. And मैं समझता हूँ कि सिंधी होना फख्र की बात है। प्लीज मेक सम एफर्ट्स कि असां पंहिंजनि खे प्राउड महसूस कयूं कि असां सिंधी आहियूं। असां पाण खे सम्झूं था या न, या सिर्फ़ इंस्टीट्यूट में वेही करे असां सॉरी लेक्चर था ॾियूं या ॻाल्हायूं था। लेट अस गेट टुगेदर। असांखे सिंधियुनि पंचायत खे जोड़णु खपे, ऐं सिर्फ़ नंढी सर्विस की उन जो ॿारनि जी फीस ॾिनियूं या हू कयूं
What are we doing for the growth of Sindhi community? Armed forces, IS, civil services, just one drop in the ocean. Are we proud of yourself? Do we make our children proud of our surname? Let us make endeavor here first within our own homes and join the dots in the world that Sindhi is indeed the best enterprising community in the world. Thank you. बिल्कुलु बिल्कुलु सर, जेके तव्हांजा सजेशंस आहिनि सर, उन्हनि खे बिल्कुलु असां कंसीडर कंदासीं ऐं असां चाहियूं था कि समाज में जेके असांजी डिग्निटरीज़ आहिनि उन्हनि खे रिकॉग्नाइज़ कयूं ऐं उनखे पब्लिक प्लेटफॉर्म ते खणी अचूं। असां हरदम तयार आहियूं। राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद रतन चावला साहब खे ध्यानु हूंदो कि जॾहिं मां देवयाली में विज़िट कयो हो त राति जो 2:30 बजे बॉम्बे में होटल मां निकितुमि। माना राति जो 1:30 बजे उथियुमि, 2:30 बजे ताईं सनानु करे मां निकितुमि ऐं राति जो वरी राति जो 1-1:30 बजे वापसि मां पहुतुमि बॉम्बे जे अंदरि। केवल एतिरो हो कि उन देवयाली में मूंखे विज़िट करिणो ऐं नासिक जो असांजो तमामु हिकिड़ो सुठो स्कूल हो, उते मां विज़िट कयो। जॾहिं कि मां 8:30 बजे सुबुह जो राति जो सुम्ही पवंदो आहियां जेको आहे, ऐं सुबुह जो 3:30 बजे उथंदो आहियां। त असांजी एक्चुअली फैमिलीअ में इहो असांखे संस्कार मिलियल आहिनि। मुंहिंजो वॾो भाउ जेको आहे उहो बि एडिशनल डायरेक्टर जनरल इंडियन रेलवेज़ RDSO में लखनऊ में पोस्टेड आहे। त असां हा, मुंहिंजो फादर बि जॉइंट डायरेक्टर ऐं रजिस्ट्रार बोर्ड ऑफ टेक्निकल एजुकेशन जो रहियो आहे। त असांखे नंढपण खां ई असांखे इहे संस्कार मिलिया कि असांखे सिंधी समाज लाइ कुझु करणु घुरिजे ऐं उन इच्छा खे रखंदे ई मां राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद में जॉइन कयो। जॾहिं कि मूंखे मुंहिंजे दोस्तनि मना कयो कि काफ़ी तकलीफ़ूं ईंदियूं, उन बावजूदि मां हिते मना कयो कि जेका तव्हां ॻाल्हि रखी उनखे मां बि फेस करे रहियो आहियां। पर जीअं बबलाणी साहब आहिनि या चावला साहब आहिनि या समाज जा जेके बि असांजा दोस्त आहिनि उहे मूंसां गॾु हरदम आहिनि ऐं उहे मुंहिंजी हेल्प करण लाइ राष्ट्रीय सिंधी भाषा जी हर एक्टिविटी अॻियां खणी वञण लाइ तयार आहिनि। त हिन खां वधीक ख़ुशी जी ॻाल्हि कान्हे जेको आहे। ऐं बिल्कुलु जीवन में त तकलीफ़ूं ईंदियूं आहिनि, जीवन जो हिकिड़ो पार्ट आहे इहो। त इन करे मां नथो सम्झां कि जीवन में अगरि का तकलीफ़ अचे थी त का ॻाल्हि कान्हे। ठीकु आहे, अल्टीमेटली समाज कॾहिं न कॾहिं असांजी सर्विसिस खे रिकॉग्नाइज़ कंदो ऐं असां पंहिंजो कर्म कंदा वञूं। बाक़ी त साईं जेको आहे उनखे पतो आहे असांजा छा कयूं था ऐं उनखे उहो पाण ई रिकॉग्नाइज़ कंदो जेको आहे। जीअं त जियंदाणी साहब चयो कि भाई असांजो कोई CM छो कान थो ठहे, त जियंदाणी साहब मां तव्हांखे फास्ट में 2 मिंट वठी थो हलां। उत्तर प्रदेश जी पहिरीं चीफ मिनिस्टर हुई सुचेता कृपलाणी। सुभाणे हिन ई मंच ते असां खणी था अचूं पद्म भूषण कृष्णा कृपलाणी, जेके राज्यसभा जा मेंबर हुआ, एक्स पॉलिटिशियन हुआ। हुननि इंडिया में साहित्य अकादमी जा सेक्रेटरी हुआ, नेशनल बुक ट्रस्ट जा चेयरमैन हुआ। अहिड़ी शख्सियत खे बि असां सुभाणे खणी था अचूं जेके पॉलिटिक्स जे क्षेत्र में भारत सरकार जे राष्ट्रपति तरफ़ां नॉमिनेट मेंबर हुआ राज्यसभा जा। त असांजी शख्सियत जाम लिखियल शख्सियत, मूं वटि टोटल 52 अहिड़ियूं शख्सियत आहिनि जेके अॼु ताईं हिन मंच ते कान पहुतियूं आहिनि। बदलानी साहब, मुंहिंजो ड्रीम आहे कि तव्हांजी लिस्ट एतिरी वॾी हुजे त तव्हां पढ़ी बि न सघो। दादा टोटल 305 ठाहिनि। हीअं तव्हां आंगुर ते ॻणी रहिया आहियो ऐं तव्हांखे कंपाइल करण में टाइम न लॻो हूंदो। अरे साहब, हज़ारों की लिस्ट बनाओ, होश उड़ा दो इस दुनिया के। हजारों की नींद बिगाड़ो, दूसरे लोगों की नींद बिगाड़ो, अपनी सिंधियत को जगाओ। यू आर राइट सर। मां रतन चावला जी खे चवंदुसि, हू चङी देर खां वेट पिया कनि त हू ॻाल्हाइनि। श्री रतन चावला जी। मां सभिनि खे सिर्फ़ु हिकु ख़ुशख़बरी जी ॻाल्हि इहा ॿुधाईंदुसि। कल्ह असांजो जेको प्रोग्राम थियो फॉरगॉटन सिंधी हीरोज़, त मूंखे अॼु हिकु देवलाली ऐं नासिक इन्हनि 2 स्कूलनि जे प्रिंसिपल फ़ोन करे मूंखां इहो यूट्यूब जी लिंक घुराइनि कि असांजे इन्हनि ॿारनि खे इहे सभु ॻाल्हियूं ॾेखारणु खपनि। मां चयो इन्हनि तव्हां कॾहिं बि चओ, जेको बि असां वटि रिकॉर्ड आहे असां तव्हांखे ॾेखारींदासीं। ऐं असांजे ॿारनि खे इहो ख़बर हुअणु खपे त भई असांजे सिंधियुनि जे अंदरि बि हीरोज़ आहिनि। असां सिर्फ़ु ॿियनि जे हीरोज़ जे मथां वञी करे ताड़ियूं था वॼायूं। असांजा बि हीरोज़ आहिनि, जंहिंमां हिकु अॼु जेके असांजा संतू जी हुआ। ऐं तव्हांखे रियली ॻाल्हि थो ॿुधायां, मूंखे बि हिन जे बारे में एतिरी जानकारी कान हुई।
मां बि नेट मथां वियुसि सुबुह जो असांजो जिंदानी अंकल जो बि ॻाल्हाइण थियो मां चवां अंकल सर्चिंग कयो कुझु न कुझु निकिरंदो मां बि सर्चिंग कई ऐं जेको निकितो सम्झो हिकु खदान जे अंदरां हिकु वॾो रतन ॿाहिरि निकितो आहे ऐं बबलानी साहब ऐं मां असांजे भाउ प्रताप जी खे मां माना शुक्र कीअं अदा कयां कि अॼु तव्हांजे थ्रू सॼे भारत जे सिंधियुनि खे असांजा पंहिंजो हीरोज़ अॼु उनजी पहचान थी मिले ऐं असांजे विच में जेके असांजे देवलालीअ मां डॉक्टर रोमी जी आया या असांजा डॉक्टर मेबोन जी आया मां उन्हनि जो बि धन्यवाद थो कयां कि अॼु उन्हनि पंहिंजो सॼो निचोड़ पंहिंजी ज़िंदगी जो निचोड़ अॼु असांजे साम्हूं पेश कयुनि इहा जानकारी असांखे बि कान हुई त उन्हनि लाइ बि मां माना अॼु माना मूंखे त सची थो ॿुधायां असांजी देवलाली इहा आहे असांजी फौजियुनि जी देवलाली असां जहिड़ा क़िस्मत वारा केरु न हूंदा ॾींहं राति असांखे उन्हनि जो जेको पेरेटा मटी आहे असांखे लॻाइण जो नसीब थो मिले ऐं अॼु तव्हांजे थ्रू अञा वधीक असांखे जानकारी मिली ऐं थैंक्स टू ऑल अॼु कल्ह जे एपिसोड जे लाइ मूंखे दुबई ऐं स्पेन मां बि फ़ोन आया कि भाई अहिड़ा जेतिरी बि शख़्सियत आहिनि उहे असांजे घटि में घटि हफ़्ते में 2 ॼणनि खे तव्हां खणी अचो त असां कोशिशि कंदासीं असां अॻियां बि कोशिशि कंदासीं कि हफ़्ते में घटि 2 खनि शख़्सियत अहिड़ियूं खणी अचूं कुझु जीअरा बि आहिनि असांजे विच में अहिड़ा शख़्सियत जेके चङी वॾी पोस्ट तां रिटायर थिया आहिनि ऐं हुननि भारत जी जाम सुठी सेवा कई आहे त मां नेशनल काउंसिल ऑफ प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज ऐं सप्तरंगी सेवाभावी संस्था नांदेड़ जो शुक्रिया आहियां जे असांखे ही मंच ॾिनो ऐं मां रिक्वेस्ट कंदुसि असांजे बैक स्टेज खे कि सुभाणे जो पोस्टर असां ॾेखारियूं सुभाणे जो पोस्टर असां हींअर था रिलीज़ कयूं अञा ताईं असां कंहिंखे ॾेखारियो ई कान्हे सुभाणे जो पोस्टर सुभाणे जेको प्रोग्राम आहे असां पेश पिया कयूं पद्म भूषण कृष्णा कृपलाणी जी यादि में कृष्णा कृपलाणी हिकिड़ा अहिड़ी शख़्सियत हुआ जे महात्मा गांधी ऐं टैगोर जे बारे में ॿिन्हिनि जी जीवनी लिखी आहे हेॾे महान शख़्सियत जे बारे में असां सुभाणे ॼाण हासिल कंदासीं ऐं वरी सुभाणे असां हिन मंच ते गॾिजंदासीं त मां हिकु दफ़ो वरी सभिनी जो शुक्रिया थो कयां ऐं वक़्त जी कमी आहे त मां लास्ट में साईं लीलाशाह जी इन प्रार्थना सां गॾु अॼु जो प्रोग्राम पूरो कंदुसि कि हे भॻवान असां सभिनीनि खे सुबुधी ॾे शक्ति ॾे निरोगता ॾे पंहिंजो पंहिंजो कर्तव्य पालन करे सदा सुखी रहूं हे भॻवान असां सभिनीनि खे सुबुधी ॾे शक्ति ॾे निरोगता ॾे पंहिंजो पंहिंजो कर्तव्य पालन करे सदा सुखी रहूं ओम शांति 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 जय झूलेलाल वरी गॾिजंदासीं सुभाणे 7 बजे शाम जो ही प्रोग्राम तव्हां सिंधी हेरिटेज पेज सिंधी हेरिटेज यूट्यूब एंड नेशनल काउंसिल ऑफ प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज जे पेज ते बि ॾिसी सघो था ऐं अची करे नई शिक्षा जे बारे में ॼाण हासिल करे सघो था सभिनीनि खे जय झूलेलाल जय झूलेलाल जय झूलेलाल गुड नाइट